लड़का बहुत रही है। हैं? बहुत बोलती बंद कर देते, करते थे बेचारा, हाथ जोड़ लेते। कुछ नहीं बोल। लोग खड़े हे बे। और तुमन कैसे दोनों झन बेटा? चलो, चलो, बैठो। और जोहार संगवारी हो, आप मन देख सकथो, हमन एक ठौर में सकलाए हवन। ये मंदिर परिसर हे अउ यहाँ आवाज आवत, तेकर सेती मैं ह वॉइस ओवर करत हव संगवारी हो, देख सकथो। अब ठौर में सकलाए काबर हवन, तो मस्ती मजाक होवत संगवारी हो। कुछ बहुत विशेष बात हेवय, जो आगे आप मन ला वीडियो देखहू तो फिर पता चलही। ए मेर जित्तू दुलरवा आ गे हवय, अउ जित्तू भाई ला तो आप सब झन जानथव, सोन के नथनी फेम हरय ह। तो देखो, अभी सबसे मेल मुलाकात होवत हेबे, अउ पाँव परिस तब मिनेश भैया ओला चिल्लावत रहिस, काबर कि कुछ अच्छा ज्ञान दिस हेबे कि पाँव हमेशा पैर के पड़ना चाहिए, घुटना के नहीं। तो बस वही सब झन फॉलो करत रहिस हे संगवारी हो। अउ देखो, प्रांजल भी आगे, अउ जेन भाई हेबे हमर आदि भाई, ओकर जन्मदिन घलो हे, तो आगे बर्थडे सेलिब्रेट भी करबो हमन हा। अउ देख सकथो हमर आउटफिट ला, महू छत्तीसगढ़ी साड़ी से कुर्ता बनवा के पहिने हव संगवारी हो, बड़ सुग्घर लागिस हे। और उही ला सब तारीफ करत रहिस हे, एती प्रांजल भी आए रहिस हे। अउ देखो हर्षिका आइस हे, त वेद भाई ह दुरिहा ले ओकर पाँव परत हे, एती मिनेश भैया भी पाँव परत हे। बस अविरल ह ओकर जाके पाँव परिस, काबर के मौसी हे। तो बस यही मस्ती मजाक चलत हे। आवाज इतना ज्यादा है संगवारी हो, एती गाना चलत, तेकर वजह से ना मैं ह ना अच्छा से आप मन के साथ में गोठ बात नहीं करा सकत हूँ। अतका अच्छा अच्छा मस्त मनखे मन हवे अभी भाई लाइन से। ये देखो जित्तू भाई भी लाइन से। ले भाई, मोर चैनल पर कुछ बोल। सुनाई नहीं देवत हे। कैसे? संगवारी मन ला सुनाई देवत। बहुत बोलती बंद कर देते, करते थे बेचारा, हाथ जोड़ लेते। कुछ नहीं बोल सकता। दीदी के यही से बोल सकता है। दीदी के चैनल ला सब्सक्राइब कर लू, अउ घंटी वंटी भी दबा के रखो। अच्छा अच्छा भी दीदी ह कंटेंट डालत हे। अउ जेमा हमन साथ रहिबो, कैसे? हाँ, अभी अच्छा वाला वीडियो आने वाले संगवारी हो। हमर संग में वीडियो घलो आही, त बिल्कुल हमन ला देखत रहो, मया बनाए रखो। अरे मोबाइल के चिन्हा आवत ना हे। हाँ, ये ए जगह ना अभी ना आवाज बहुत है ना, आवाज के कारण घलो आ सकथे ना। ते बनई। बहुत दिन बाद दीदी के व्लॉग में आए के मौका मिलिस हे, लगातार अभी आप मन ह देखो हमन ला एक बहुत सुंदर कार्यक्रम होने वाले संगवारी हो, आप मन ला बताऊं। ए लइका गुदगुदावत हे भाई, एकदम बदमाशी करथे, ठीक है? तो सब चल रही है। ए छुटन का इधर आ। और लिटिया भाई से मिलावत हव फिर से, ये मोर व्लॉग के जानत हव, मोर लिटिया भाई प्रांजल। अउ बड़ मजा आने वाले ना भाई, बहुत अच्छा, अतका झन जुरियान, मतलब कुछ तो खिचड़ी बनत हे। बने रहो रिचा दीदी के व्लॉग में और ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब कर लो और बेल आइकन ला मस्त कर लेना, काबर कि जतका भी अपडेट हे आप मन तक पहली पहुंची। त अभी हमन मंदिर परिसर में हन, जैसे कि आप मन ला बताओं कि बहुत ज्यादा शोर शराबा रहिस हेवय, अउ एती दर्शन करे हन। ओकर बाद में देखो संगवारी हो, सब मीटिंग में ही लगे हुए हे, बस सब डिस्कशन करत संगवारी हो, अउ साथे साथ मस्ती मजाक घलो चलत रहिस हेवय एती। 200 रुपया लेके। वाह, 20 रुपया में बैठा डरे हो जी, ओमा पहली से बैठ के आ गए हेवय। हाँ। चलो, चलो, बैठो। अउ ये मैं केक ला धरे धरे घूमत हव। केक काकर बर आहे, काकर जन्मदिन हे, तो बने रहा। माचिस कोन धरे, बीड़ी पिए या? एती खेम भाई दिखावत हे कहाँ ले लायन। वैसे यहाँ के ना बहुत अच्छा स्वाद रहिथे संगवारी हो, टिकरापारा में ही हे। और ये लइका के जन्मदिन हरय, त बहुत अच्छा लागिस हे। चलाते चलो। ऐसे तो कहते क्या? ले ले। जाओ। वाह, वाह, वाह। हाँ, हाँ, हाँ। अरे बाप रे, मुंह में गुंजात घलो नहीं है। जन्मों जन्म भूखे वाले इंसान से वो हरे वेद प्रकाश साहू। ये हरे वो इंसान जो गे? ए, कहाँ गे? गोबर्री, गोबर्री, गोबर्री। भिक्षांदेही कहत रहिस, कहत रहे हूँ। मिनेश भैया ना खोज खोज के सब ला ना केक खवावत हे। का करबे? हमर मिनेश भैया के मया। अब बाँचे छे ले ना। अब बाँचे छे। वाह रे, वाह, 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 वाह रे। फायदा का सब लोग खवाए के बाद में। ब्रेड ऐसा निकाल लो। या। तो संगवारी हो, फाइनली हमन एक ठन ठउर में आ गए, जेमे कोनो शोर शराबा नहीं है, है ना? अब एती ममा दाई घलो खड़े हे बे। संगवारी हो, महू आगे हवा और चलो फिर अब आप मन ला ना सबसे मिलवावत हूँ, काबर कि एमेर अभी थोड़ा शांत है। सबसे पहली तो ये चेहरा ला तो आप मन जानबे करथव, कोन है बताओ? अरे अभी थके हुए। जो मांगना है मांग लो। खुदे कार्यक्रम ले आए। हाँ, तो जीतू भाई बहुत व्यस्त रहिथे, तभो ले बेरा निकाल के जुरियाए हन। वाह, लाइट ला बंद कर दो का? ऐ? हाँ। अब देख। हाँ, ले भाई, अब बोल। संगवारी हो, हमन नागेश भाई के घर में आगे हन, वो अभी नाश्ता लाए बर गे। हाँ, हमन नाश्ता खाबो कि एकदम, एकदम पलथिया के बैठ गए हैं मन ह, नाश्ता खाबो करके। बर्थडे, त वो ह नाश्ता लाए बर गे हे, वेद भाई सब दावत समोसा वमोसा लाए। हाँ, त आगे बढ़ाओ। हाँ, ले अब दीदी, ए, दीदी की थोया। हमर मिनेश भैया ल का कही परे भैया। हाँ, भोरहा हो गया था। स्त्रीलिंग में बोलना है। काबर मैं दीदी कही परे रहे हो ना। चलो। ए, भागा। ये देखो, हमर नाश्ता आगे संगवारी हो। दिल्ली भी नहीं है। संगवारी हो। हाँ। दादी से नाश्ता ला के रहे हो। हाँ। दिल्ली भी नहीं है। और ये लइका के जन्मदिन है। हाँ। चलो, मिनेश भैया, कहीं बोलत रहे हो, चलो बोलो। ये हाँ, नाश्ता के बारे में गोठियात रही, नाश्ता के बारे में। और एकर बारे में मत बोलो, अब आपके बारे में बोलो। एला तो सब पूरा छत्तीसगढ़ जानथे भैया, हमर जीतू भाई ला। लेकिन घर के पड़ोसी नहीं जाने। हाँ, पड़ोसी मन भले नहीं जाने। मोर नाम नहीं बताऊं। हाँ। बस तुमन जान लेव। हाँ, अब भैया के बहुत सारा गाना हमन सुनथन। अउ कौन कौन सा गाना है तेला आप मन खुद बताओ खोज खोज के। अधिकतर गाना ला कांति कार्तिक भैया हा। हाँ। गावत कांति रहिथे। कार्तिक है, दिलीप षडंगी है, विवेक शर्मा है, रहिथे। अउ सुनील सनी है। हाँ। अउ जब भी ओकर मन के गाना ला आप मन सुनथव तो फिर कैसे करव? पिछले नवरात्र में हाँ। सुनील सनी भैया के गाए गीत चंपा निषाद के साथ में भाई जीतू दुलरवा में बढ़िया रोल करे हे। अउ एक सीजन में एक दिन में वो गीत बने रहिस हे अउ वो गीत ला 5.5 लाख ले ज्यादा लोगन मन मया दिन हे। वाह। बहुत अच्छा चला था। ये नवरात्रि घलो चला। ये नवरात्रि घलो बढ़िया। अरे बोल का है भैया ओकर? माटी के काया जिंदगी के माया। अच्छा। फंसे हवे संसार में। हाँ, तो चलो अब मिलथन हमर खेमराज भाई से, जेन हरे गरियाबंद के बहुत चर्चित व्यक्ति में से हरे, तो एकर बारे में चलो एकरे मुख ले सुनथन, का कहना चाहत हो भाई? मोर चैनल के बारे में घलो दू शब्द कहि दू। हमर दीदी के चैनल है आरजे रिचा, हमर कोती आगे मोर नाम ला बता घलो रहिस खेमराज साहू जी के। रुक ना रे, चप्पल खोजत हे जेती, मैं एकर इंटरव्यू लेवत हूँ। सुन ना। ककरो भी चप्पल ला पहिन हो जा। हाँ। कोनो आदमी ला या कोनो मनखे ला अपन बारे में नहीं बताना चाहिए। हाँ। और ये बहुमुखी प्रतिभा के धनी है, विशेष प्रतिभा के धनी है। ये कोई नाम वो परिचय के मोहताज नहीं है। अद्भुत व्यक्तित्व है और सरल सहज स्वभाव के धनी। ते आधा रात के कहूँ मोर तबीयत खराब है भाई कि फोन करबे ना, आधा रात के आथे। आ जाथे भैया, ये बात तो सही है। भैया कहाँ से और उसका नहीं बहुत सरल और पर्वतारोही घलो हरे हमर भाई है। और मैं कहा था ना, ये कोनो परिचय के मोहताज नहीं है। वैसने भैया प्रतिभा के धनी है। सही बात है। और हमर खेम भाई ला आगे ओकर भविष्य बर बहुत बहुत शुभकामना भी है। बढ़िया, बढ़िया, जल्दी 2 ले 4 होए, 4 ले 6 होए। देख के भैया जनसंख्या झन बढ़ाओ। तो अब भैया मिनेश भैया, अब ना हमर प्रांजल भाई के परिचय दिए। ये हवे हमर प्रांजल भाई, थोड़ा उतलंगा है, थोड़ा मटमटा है। फेर बड़ सुग्घर भरथरी गाथे। हाँ, तो जतका थोर बहुत अवगुन है ना, गुण बहुत ज्यादा है। इतना बढ़िया भरथरी गाथे। कंघी करत रहो ना। के बाद। बहुत बढ़िया भरथरी गाथे। निहिया महलो मरुवे, ये धरती मदि ये लुटाए वो, ये लुटाए वो भाई ये दे जी। ये धरती मदि ये लुटाए वो, ये लुटाए वो भाई ये दे जी। ए, सोर। और हम सब ते मुटुर मुटुर देखत हे। युवा बड़ सुग्घर सुग्घर लिखथे। बड़ सुग्घर सुग्घर लिखथे। और सबसे अच्छा बात ये है कि ये मोर क्लासमेट है, अभी मोर बहुत हेल्प करथे संगवारी हो। जैसे कि आप मन जानत हो, मोर तबीयत वाकई में खराब रहिस हे। ई लइका है जेन समाज सेवा करके मोला कॉलेज ले, नहीं, घर ले कॉलेज ले गए और कॉलेज ले घर छोड़े ला। तो अउ कुछ कहिबे? हो गए बस। वाह, मैं कैसन कह डरे हूँ। और ये हरे हमर हर्षिका नोनी और ये हरे वेद, एकर मन से आप मन बहुत परिचित हो। और हर्षिका नोनी बिना मोर जोन ब्लॉग है बहुत अधूरा लगथे, इसे मोर सासू माँ कहिथे, ओला इतना पसंद है। और बहुत झन कमेंट भी करथे भाई कि हर्षिका रहे से ना ब्लॉग बहुत अच्छा रहिथे। तो हर्षिका कुछ बोलबे? मैं तो आज हर्षिका चेहरा तो सास से थोड़े मिलथे। नहीं मिले। मैं आज अपन बारे में नहीं, मोर बाजू में वेद प्रकाश साहू, ओकर बारे में बोलना चाहता हूँ कि बहुत अच्छा इंसान है। वही थोड़ी देर पहले जब समोसा आया तो वो एक बात बोले रहिस हे। हाँ, काय बोले रहिस हे? समोसा खाबे नहीं तो झोंका ले दो, मैं खा लूँ। तो संगवारी हो। कतका बड़ा मया है, समझ। तो तबीयत बिगड़ जाए कि कतका चिंता है, कतका चिंता करो तो अपने लाने हैं। तो तबीयत झन बिगड़े कि ते नहीं खाबे, झन खाबे हर्षिका, बचा के रख लेबे, कोनो हाँ, वैसे भी मैं रोज बाहर के खाता, वो जानत है, तेकरे कारण कहिस हे कि नहीं, आज मैं तोर सुन ना रे, सुन ना कका, तोर बाबू माने कि मोर कका घलो सुनत हवे और जानत हस ना, हमन दोनों झन बाहर जाथन गाड़ी दी। हाँ, तब डालहूँ, अब कैसे करूँ? लिखे बर पथरा के पट्टी बने लागथे, अउ पहिरे में चप्पल चट्टी बने लागथे, अउ पारा मोहल्ला में बिहाव अउ सट्ठी बने लागथे, अउ साग में आलू अउ बरबट्टी बने लागथे। हाँ, वाह, का बात है। तो आप मन, इसे तो हम जम्मो झन से मुलाकात होत रहिथे। फिर ऋचा दीदी के कि कैसनो ढंग होय, हमर छत्तीसगढ़ी के कोनो संस्कृति है, कोनो कला है, या कहीं भी ओकर जेन अंजोर रहिथे, जेन बगरत रहिथे, वो अंजोर ला एक ठौर में जुरिया के, वो ठौर का हरे यूट्यूब चैनल। तो वो में आप जम्मो के तीर में सकेल के लानथे। तो आप मन ओला लाइक करो, सब्सक्राइब करो अउ शेयर करो। यो मोरो बारी आगे। या मोर लइका भी पाछू में बैठे हे भाई। एला पुरौनी में लाए हो संगवारी हो। अब हर्षिका कुछ कहना नहीं, नहीं, मैं बोलत रहूँ कि मैं बना देथों दीदी को। वाह, नहीं। तो हमन ह, मतलब, सब झन बताना चाहत हन कि हमन काबर इतना जुरियाए हन, तो कौन बताही अतका झन में? चलो, हमर सियान ला बोलथन, भैया बता, हमन काबर जुरियाए हन? सब झन ला जय जोहार। आज हमन जेन कारज बर जुरियाए हन, हमर मयारू भाई आदित्य के जन्मदिन रहिन हे। अउ काबर हंसत हन संगवारी हो? एक मुख्य बात ला छोड़ के जन्मदिन मनाओ। जन्मदिन के बाद में सबो झन मिल के ओला खवाए हन। नहीं दीदी, ऐसे पहले के जमाना में होवत रहिस ना कि कल मेरा बर्थडे है, शाम को 7 बजे आ जाना, तो वैसने पर आज बाहर, आज मेरा बर्थडे है, शाम को 7:30 बजे आ जाना। तो भैया, कार्यक्रम के बारे में बोलो ना कि संगवारी मन बर बहुत अच्छा कार्यक्रम आने वाले हे अउ व्लॉग ना। पहली मोला बोलन दे, जेन पर्पस से हमन आए थे, ओकर बाद में फिर तो हमन नाश्ता बस करें। हाँ, अउ ओकर बाद में सब झन ला बता दो संगवारी हो, छत्तीसगढ़ी संस्कृति ला लेके एक अच्छा उदिम करत हे उजियार के टीम हा, जेमा ये जम्मो शुभचिंतक मन दिखत हे, जम्मो संसो करैया मन दिखत हे, सब अपन अपन क्षेत्र में महारत हासिल हे, कम उम्र में भाई। महारत तो बहुत अपन उम्र में, एक उम्र के दौरान बहुत कर लेथे, लेकिन कम कम उम्र में अपन अपन अच्छा उपलब्धि प्राप्त करे अउ एमन अच्छा उदिम करत हे, उजियार लेके आवत हे, संस्कृति सभ्यता ल लेके ओकर संसो करत हे। अउ ओमा ओपन माइक के हवे, कुछ कार्यशाला हे हमर कर्मा ददरिया बर, अउ संगे संग कुछ सांस्कृतिक प्रस्तुति भी हवे, ओमन ला भी आप मन ला जोरे मिलही, बने बने खाए ल मिलही। अभी कहात रहिस सलगा बरा कढ़ी घलोक बनाबो अइसे कहिके, तो बढ़िया बढ़िया बनही घलोक। तो आप जम्मो झन ले विनती करत हूँ कि कार्यक्रम में जरूर शामिल होहू अउ कार्यक्रम के आनंद उठाहू अउ जतका आसपास में मया चिन्हई हे, दे दे ला हे। समोसा आ गया, बता भैया, बोल नहीं पाऊँ। गरम गरम समोसा के खुशबू आ गई। तो संगवारी हो, अब चलो मैं कह देता हूँ आप मन से कि जोन हरदेव मंदिर हावय टिकरापारा में, वहाँ बहुत सुघर कार्यक्रम होवत हे। और जेन मन रायपुर शहर में रहिथो या कहूँ भी, जेन मन ला आवत बनही, सुबह से लेकर, के बजे से चालू रही? 10 बजे से ना? 10 बजे से लेकर रात के 9:30 बजे समापन हे। और सबसे अच्छा अगर आप मन ला जो रंगारंग कार्यक्रम देखना हो तो संझा बेरा में बड़ सुघर होही, फिर भी दिन भर कुछ ना कुछ होते रही। तो आप जम्मो झन मन भी आवा, आप जम्मो झन ला नेवता हवे हमर पूरा उजियार टीम के तरफ से। तो फिर बिल्कुल आवा भाई। तो अब ना हमर समोसा खाबो संगवारी। हाँ, जुड़ा जाही, जुड़ा। हाँ, नहीं, जुड़ा जाही। चलो मिलथन। यहाँ दे। आराम से, आराम से। देखो, लइका बड़ा अच्छा हे गा, नाश्ता लेके आ। भाई, भविष्य के छट्ठी लगवा। अरे, वो एडवांस में करत हन बाबू। अच्छा। हाँ? 21वीं सदी में आ गए, सब लइका मन एडवांस में काम करते हैं। छट्ठी चलाते पी ले। वहाँ दे मिठाई भी चलत हे। नेम लिखवा जान जी। हेलो। संगवारी हो, समय बहुत हो गे रहिस हे, तो हमन जात हन और ये ब्लॉग ला इही मेर सिलवावत हन। तो फिर चलथन। बिट्टू, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अरे, हमन दोनों पिंक ही पहिने हन, मैं अभी ध्यान दे।